सब फूकना दे सब ठाने लगता फूकना सब फूक लाड़ फूकता नहीं कैसे होते फूकना दे हमरा झाटो मांग लगा दी सारे तब लाड़ का पता न पेन झाट नहीं जाके जाके चट पेस पनी बाविस को जोकी किन किनबे ना कहूं कहता के तार मौसी किन के तारा के तो कहबे कि हमरा किन दो तो कहता का तेना रे तो कामो चल जाए तो मौसी कुछ हो जाए तो के देखी तो छोटका भैया भैया के ओइसे कम के मौसिया किन दो बड़ा सोच बा निमन कर लाड़ सोच निमन बा मौसी के चक्कर में लाड़ धरा के भगा दी है ए सूरज हुआ हाई हो जाई रे घर के ना घाट के झाट छिलिया लाड़ के साला मौसी के गलती बोलबा आ सुन के मार ए साला बुटना मत लड़ साला मौसी का दिशा साला धुराइया जान सौ भेटा गयो त काट देम सौ कैसन तोर मौसी बाड़ी रे चल त तनी देखइबे चल देखा दी चल A few moments later. यही देख ले नून रोटी खइले काम चली के होयो मिली हैं रे बुटना ये तोर बाबू का करता है बाप रे हइसे करे जे पर छुरी चलैबू लागत हमार कहियो खून हो जाए का ताक देखो तो उसन रोज होला कोई कोई ऐसे ज्यादा हो रहा वाह काबर बुटन बाबू मार देलक कौन सा हमारा बेटा के मरलो से ओकरा गांड में पेशाब खत्म बोल तो कौन मरलो से रे डांट को न मर देबा कम के छोड़ के गिनो ठंडा मर देबा चल चल डॉक्टर से दिखा दे चल हां चलो चलो प्रणाम डॉक्टर साहब खुश रहे बैठी है डॉक्टर साहब काहे बोका के जूजी खाने उंगलिया कइले बनी बे महाराज रोगो लाड़ा बोले नहीं खालिस मरले बा मैं बोली रो समस्या का बा बताई जल्दी शुक्र मनाई डॉक्टर साहब के हथियार में रखे मर खालिस ना तो ना काम करी कैसे डॉक्टर साहब कहीं बोल जाला कहीं दी तरह के कहीं दी हमला कहत का कहीं तो का भागबूर तहनियो झंझटिया है आदमी वाला सही है बताओ सन का भइल लाड़ समस्या लाड़ निकल बतल केहू नहीं आदि कइले बड़ल डॉक्टर साहब समस्या इहे बा कि बुटना के तनी ठंडा लाग गई अरे बुटना ठंडा कैसे लगल बतइबे तनी पोखरा में आधा घंटा बैठल नहीं है पाइटा में हो गेल इसका रे बुटना की साला जाके पोखरा में बैठ रहलियो ना 30 गो अंडा खा नहीं गर्मी फूक ले वाला ओइसे जाके बैठल नहीं सरवा कौन कहला तोरा के 30 गो अंडा खाए के रे ठंडा लागत होला ले हई दवाई ले ते खा लेबे ठीक हो जेबे एकदम गर्मी फूक दी तोरा ले हई डॉक्टर साहब केन खाए के बा हई की हई डॉक्टर साहब भैया बता दी ई सुबह शाम खाए के बा आ हई इहो सुबह शाम खाए के बा डॉक्टर साहब खाली पेटे खाए के बा के खइला के बाद खाए के बा हई की हई हइया बता दी हई खाना खइला के बाद खाए के बा आ हई हई हो खाना खइला के बादे खाए के बा गर्म पानी से कि ठंडा पानी से हई की हई हइया बता दी ई गरम पानी से खाए के बा आ हई इहो गरम पानी से खाए के बा हम गरम पानी में खाई हौ हई ओजा से कइले बा चल उठ नानू खिसाई जरा महाराज कितना बढ़िया है सुंदर चेहरा एकदम सकल बलमुआ खानी बा महाराज खिसियाते लोग भैया लाड़ बस तो उठ सर तो भाई लोग चैनल को सब्सक्राइब कर दे यार वीडियो बहुत जल्द बना रहे हैं मेहनत लग रहा है वीडियो में प्लीज यार इस वीडियो को हर एक ग्रुप में शेयर कीजिए यार लाइक कमेंट कीजिए यार गाइस तो लाइक करिए ताकि लाइक से हमें मोटिवेशन मिले इससे भी अच्छे वीडियो बनाएंगे हम।